नमस्कार, इक बारी परतियै गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। इसलै विजय हजारे ट्रॉफी चैंपियनशिप जेह्ड़ी ओह् चला करदी ऐ ते ओह्दे च जेह्ड़ियां साढ़े देश दियां बक्ख-बक्ख रियासतें दियां जेह्ड़ियां टीमां उत्थें पुज्जी दियां न, खेढा करदियां न ते जम्मू कश्मीर दी टीम बी उत्थें पुज्जी ऐ। जम्मू कश्मीर दी टीम ने अपना जेह्ड़ा हुनै तक्कर दा बढ़िया, इ'यां आखी सकदे तुस, सर्वश्रेष्ठ जेह्ड़ा प्रदर्शन कीता ऐ। हुनै तक्कर जेह्ड़ी उं'दी बैटिंग जां जेह्ड़ी बॉलिंग कीती ऐ, बड़े अच्छे जेह्ड़े गेंदबाज हून जेह्ड़े सामनै आए न ते अच्छा उ'नें खेढेआ बी ऐ। एह्दे उप्पर ज़्यादा जानकारी जेह्ड़े मेरे सैहयोगी न ते क्रिकेट च थोह्ड़ी रुचि बी रखदे न, क्रिकेट प्रेमी बी इ'नेंगी तुस आखी सकदे, साहिल केरनी होर, उं'दे थमां जानकारी लैने आं। साहिल जी, स्वागत ऐ। शुक्रिया जी। देओ जानकारी कि जेह्ड़ा जम्मू कश्मीर दी टीम जेह्ड़ी एह् चैंपियनशिप जेह्ड़ी चला करदी ऐ विजय हजारे, ओह्दे च किन्ना प्रदर्शन रेहा, किन्ना हून तक, थोह्ड़ी जानकारी जेह्ड़ा साढ़े जेह्ड़े दर्शक न उं'दे कन्नै सांझा करो। जि'यां एह् प्रदर्शन चला दा जम्मू कश्मीर टीम दा विजय हजारे ट्रॉफी च, एह् पैह्ली बारी ऐसा होया कि जम्मू कश्मीर दी जेह्ड़ी टीम ऐ ना, एह् पुज्जी ऐ क्वार्टर फाइनल। ते एह्दे बाद सैमीफाइनल च खेढनगे, अगर एह् क्वार्टर फाइनल जित्ती जंदे। पर एह् बी इक बड़ी बड्डी गल्ल ऐ कि पैह्ली बारी जम्मू कश्मीर दी टीम जेह्ड़ी ऐ ओह् क्वार्टर फाइनल पुज्जी ऐ विजय हजारे ट्रॉफी दे च। ते जेह्दे बिच जम्मू कश्मीर दी परफार्मेंस बड़ी शैल रेही ऐ। उ'नें पैह्ले खेढदे 350 दा लक्ष्य जेह्ड़ा हा ओह् अपनी प्रतिद्वंदी टीम जेह्ड़ी ऐ ओह्दे सामनै रक्खेआ। ते इक बड़ी अच्छा टारगेट ऐ। और एह्दे बिच जेह्ड़े साढ़े खिलाड़ी न, साढ़े खिलाड़ी बड़े शैल खेढा दे न इस पूरी टूर्नामेंट दे बिच। जि'यां तुस शुभम खजूरिया दा नांऽ लेई लैओ, जाना माना नांऽ ऐ जम्मू कश्मीर दी टीम दा, ते उ'नें बड़ा अच्छा खेढेआ अज्ज, ते उ'नें 120 स्कोर मारेआ। ते बालां आखी जान ते उ'नें हाली सिर्फ 82 बालां खेढियां, जेह्दे च उ'नें 120 स्कोर कीता। ते ओह्दे बाद जेह्ड़ा साढ़ा इक होर मुड़ा ही, उ'नें 124 मारेआ। ओह् निसार मुड़ा ऐ, उ'नें जेह्ड़ा ऐ 124 मारेआ। ते इस तरह बड़ी अच्छे, इक राशिद मुड़ा, उ'नें जेह्ड़ा 54 स्कोर कीता। ते बड़ा ही अच्छी परफार्मेंस जेह्ड़ी जम्मू कश्मीर टीम दी रेही ऐ हाले तक्कर। ते में अगर गल्ल करां इं'दी बैटिंग दी, बैटिंग ते काफी अच्छी रेही ऐ, पर बॉलिंग ते जेह्ड़ी थोह्ड़ी ना अज्ज दे मैच कमजोर लग्गा करदी ऐ इं'दी। ते दिक्खना पौना ने, क्योंकि साढ़ा उमरान मलिक जेह्ड़ा खेढदा हा इस टीम च, ओह् बी इस बेल्लै जेह्ड़ा न्यूजीलैंड गेदा खेढन आस्तै, उत्थै अपनी परफार्मेंस देआ करदा। अगर ओह् जम्मू कश्मीर टीम च होंदा ते होर टीम जेह्ड़ी ही साढ़ी जम्मू कश्मीर दी, ओह् स्ट्रांग होंदी, शायद फाइनल जित्तियै बापस घर अपने आंदी। ते हून दिक्खने आं, हाली मैच चला करदा कि केह् बनदा मैच, पर पैह्ले हाली तक्कर जेह्ड़ा परफार्मेंस रेहा इं'दा जम्मू कश्मीर टीम दा, ओह् बड़ा शैल रेहा। जम्मू कश्मीर टीम ने पैह्ले अपने जिसलै इलाइट ग्रुप दे मैच चला दे हे ते ओह्दे बिच जम्मू कश्मीर ने पैह्ले, ओह् डी ग्रुप च ही जम्मू कश्मीर टीम, ते सारें कोला पैह्ले जेह्ड़ा मैच होआ हा, उ'नें मध्य प्रदेश गी 2 विकेटें कन्नै हराया हा। ते फिर बाद बड़ौदा कन्नै मैच होआ, ओह् 94 रन कन्नै जित्तेआ हा। ते फिर नागालैंड कन्नै होआ, ओह् बी 99 रन कन्नै जित्तेआ। फिर पंजाब कन्नै मैच होआ, ओह् जेह्ड़ा जम्मू कश्मीर जेह्ड़ी हारी ही, कि पंजाब दी टीम जेह्ड़ी ऐ बड़ी स्ट्रांग गिनी जंदी ऐ इस पूरी नेशनल लैवल च। ते ओह्दे बाद उड़ीसा कन्नै होआ ते ओह्दे बिच 3 विकेटें कन्नै जित्ती, उत्तराखंड कन्नै 9 विकेटें कन्नै जित्ती, केरला कन्नै 7 विकेटें कन्नै जित्ती। मतलब हाली तक्कर सिर्फ जम्मू कश्मीर ने इक्को मैच हारेआ इस पूरी ट्रॉफी दे बिच। ते अज्ज जेह्ड़ा मैच ऐ ओह् चला दा असम कन्नै, ते दिक्खना होना हून किन्ना परफार्मेंस जेह्ड़ी ऐ जम्मू कश्मीर टीम अपनी बॉलिंग च देई सकदी ऐ। बिल्कुल साहिल जी, अगर गल्ल करचै तां हुनै तक्कर दा जम्मू कश्मीर दा प्रदर्शन जेह्ड़ा अच्छा रेहा। अगर पिछलियां ट्राफियां होइयां न जेह्ड़ियां, उं'दी गल्ल करचै तां एह् जेह्ड़ा हून जेह्ड़ी टीम गेई ऐ, जेह्ड़ी पैह्ली टीमां गेइयां, एह् हून टीम च गेई, किन्ना फर्क लगदा ऐ? पैह्ली टीमां जेह्ड़ी ना, एह् जि'यां इंडियन टीम दे बिच बी ना, जि'यां ओह् पराने खिलाड़ी खलांदे रौंह्दे हे, खलांदे रौंह्दे हे, उ'नें चांस दिंदे हे, अज्ज फार्म च आनगे, अज्ज फार्म च आनगे, अज्ज अच्छा बेहतर प्रदर्शन करनगे ते साढ़ी जेह्ड़ी इंडियन टीम जित्तेगी। ते ओह्दे बाद जेह्ड़ा इक चेंज कीता इक तरीका कि नमें-नमें जेह्ड़े खिलाड़ियें गी मौका दित्ता। आईपीएल शुरू होआ, ओह्दी बजह कन्नै बड़े खिलाड़ी जेह्ड़े बाह्र सामनै आए, उब्भरियै सामनै आए। ते फिर जेह्ड़ी उस तरीके कन्नै जिसलै खिलाड़ी सामनै आए ते उ'नें नमें खिलाड़ियें गी चांस दित्ता, ते फिर जेह्ड़ी इंडियन टीम उप्पर पुज्जी। ते उ'ऐ जेह्ड़ी सेम जेह्ड़ी चीज ऐ, ओह् इत्थै जम्मू कश्मीर दी टीम उप्पर बी लागू होंदी ऐ। जेह्ड़े पराने खिलाड़ी हे, उ'नेंगी बार-बार मौका दिंदे हे, अज्ज फार्म च आनगे, अज्ज एह्दा प्रदर्शन करनगे, अच्छा प्रदर्शन करनगे। ते ऐसा निं होंदा। हून नमें खिलाड़ियें गी मौका लब्भा दा बार-बार, ते ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा एह् अच्छा परफार्मेंस जेह्ड़ा एह् देआ दे न। इ'नें जेह्ड़े रांझी ट्राफी च जेह्ड़ी होई ही, ते ओह्दे बिच बी मध्य प्रदेश जेह्ड़ी ही, ओह् जित्ती दी ऐ। रांझी ट्राफी मध्य प्रदेश जेह्ड़ी ऐ, जित्ती दी ऐ। ते रांझी ट्राफी जेह्ड़ा विनर ऐ, उसी जेह्ड़ा ऐ, ओह् पैह्ला मैच ही जेह्ड़ा, ओह् साढ़े जम्मू कश्मीर दी टीम ने हराया। ते ओह्दे बिच बड़ा अच्छा प्रदर्शन रेहा। ओह्दे च अब्दुल समद दा प्रदर्शन बी रेहा शैल। फिर होर खिलाड़ी शुभम पुंडीर ऐ, उ'नें बी शैल खेढा। ते विवंता शर्मा इक साढ़ा जेह्ड़ा खिलाड़ी ऐ, उ'नें बी शैल परफार्मेंस दित्ता। ओवरऑल जेह्ड़ी ऐ परफार्मेंस जेह्ड़ी ऐ साढ़ी जम्मू कश्मीर टीम दी विजय हजारे ट्राफी च शैल रेही ऐ। ते उम्मीद रौह्ग कि अग्गें बी जेह्ड़ी ऐ अच्छी परफार्मेंस जेह्ड़ी ऐ इं'दी चलदी रौह्ग। साहिल जी, अगर गल्ल करचै, एह् जेह्ड़ा मकाम ऐ, इक आखी सकदे इक स्टैप ऐ जेह्ड़ा नैशनल टीम आस्तै खेलने आस्तै, जेह्ड़ी इंडिया दी टीम ऐ, बड्डी टीम जिसगी गलाया जंदा ऐ, उत्थै तक्कर एह् जेह्ड़े खिलाड़ी अच्छा प्रदर्शन करदे, अपने जेह्ड़े हुनर कन्नै जेह्ड़ा प्रदर्शन करा करदे न, उत्थै तक्कर पुज्जी सकदे न। इक आईपीएल जेह्ड़ा प्लेटफार्म दित्ता गेआ, दूआ एह् बी प्लेटफार्म जेह्ड़ा आखी सकदे हून उमरान मलिक हुंदी गल्ल करचै जां अब्दुल समाद हुंदी, ओह् बी जेह्ड़े आईपीएल खेढे ते अज्ज उमरान मलिक जेह्ड़ा टीम च जेह्ड़ी खेला करदे न, जेह्ड़े बड्डे बड्डे खिलाड़ी उं'दे बिच जेह्ड़े जाई पुज्जे न। जी बिल्कुल, एह् जेह्ड़ा इक प्लेटफार्म जेह्ड़ा आईपीएल ने दित्ता, एह् जेह्ड़ी विजय हजारे ट्राफी ऐ, एह् पैह्लें बी होंदी ही, रणजी ट्राफियां पैह्लें बी होंदियां हियां, पर एह् जेह्ड़ी आईपीएल ने इक प्लेटफार्म जेह्ड़ा दित्ता ना, एह्दे बिच केह् ऐ कि सिलेक्टर बधी गे, कोचेस बधी गे, ते ओह् कोच सिलेक्टर जेह्ड़े न, ओह् सारे जेह्ड़े कुछ फार्नर बी हैन, कुछ इंडियन बी हैन, ते उस बजह कन्नै इक बड़ा ही इक प्लस प्वाइंट लब्भेआ, बूस्ट अप जेह्ड़ी ऐ ओह् क्रिकेट दे तरफ रुझान जेह्ड़ा ऐ, जेह्ड़ा खिलाड़ियें दा होर बधेआ कि अस खेलचै इसी। सानूं इक ते पैहा जेह्ड़ा इन्वाल्व होई गेआ, पैहे दी बजह कन्नै बड़ा जेह्ड़ा क्रिकेटर जेह्ड़ा ओह् इस पास्सै आना शुरू होई गेआ। खेढ ते अपनी जगह पर ऐ, पर जेह्ड़ा इक पैहा ओह् इन्वाल्व होएआ ते उ'नेंगी लग्गेआ कि अस होर अच्छा परफार्मेंस करचै, सानूं होर पैहे लब्भन गे। ते ओह् जेह्ड़ी इक चीज ऐ ओह् खिलाड़ी गी होर मजबूत करदा जंदी ऐ, की के दिक्खो जी, खेढना ते इक जरूरी है ही ऐ, पर पैहा बी जीने आस्तै जेह्ड़ा ओह् बड़ा जरूरी होंदा ऐ। ते ओह् खिलाड़ियें गी एह् चीज लब्भी कि अस जेह्ड़े इन्ने गरीब घरूं आं ते सानूं इन्ने इन्ने पैहे लब्भा दे न, ते अस होर अच्छा परफार्मेंस करचै, अच्छा होर प्रैक्टिस करचै ते अस होर अग्गें बधने दी कोशिश करचै। ते आईपीएल प्लेटफार्म जेह्ड़ा हा, ओह्दी बजह कन्नै जेह्ड़ा इक बड़ा ही बूस्ट अप होएआ। लगदा एह् बी ऐ कि जम्मू कश्मीर दी टीम जेह्ड़ी ऐ, शायद इसी बजह कन्नै जेह्ड़ी ओह् होर उप्पर उट्ठा दी ऐ। ते हून जि'यां असें परवेज रसूल गी दिक्खेआ खेलदे आईपीएल बिच, मिथुन मन्हास गी दिक्खेआ खेढदे आईपीएल बिच, ओह्दे बाद हून अब्दुल समद आया, फिर ओह्दे बाद उमरान मलिक आया, ते हून सानूं लगदा कि होर बी खिलाड़ी जेह्ड़े न, ओह् होर खेढन गे साढ़े जेह्ड़े आईपीएल दी टीम बिच, और जेह्ड़े सिलेक्टर न, उं'दी नजर इं'दे पर रौह्नी ऐ, क्योंकि एह् जेह्ड़ी ट्राफियां होंदियां न, एह्दे बिच सिलेक्टर जेह्ड़े न, प्रॉपर जेह्ड़ी ऐ इक द्रिश्टी अपनी बनाई रक्खी दी होंदी ऐ इं'दे उप्पर, फिर ही खिलाड़ियें गी अग्गें जेह्ड़ा मौका जेह्ड़ा ओह् मिली सकदा ऐ। ते क्रिकेट उप्पर चर्चा इन्नी गै। जम्मू कश्मीर दा जेह्ड़ा क्रिकेट हा, जेह्ड़ी टीम इसलै विजय हजारे ट्राफी च खेढा करदी ऐ, ओह्दे उप्पर असें गल्लबात कीती। साढ़े कन्नै हे साहिल केरनी होर, ते इ'नें अपने जेह्ड़े विचार जेह्ड़े सांझा कीते न। ते हून असेंगी देओ इजाजत। नमस्कार। नमस्कार।